आदित्या विश्वे तद्धेवा वसवच्च समावरन् मेदिरे देवी वसुन्धरा स्यात् वसुधा देवी वासवीः ब्रह्मवर्चसपितॄणां दोत्रं चक्षुर्मनः देवी हिरण्यगर्भिणी देवी प्रसूवरे तदने सत्यायने सीता नमुद्धवदे सावित्रे अनो देवे मह्यङ्गे महोदरणे महोश्वरिष्ठदो शृङ्गे शृङ्गे यज्ञे यज्ञे विभीषणे इन्द्रवत्ने तारादासचन्द्रो परिमेदिने अन्तराय विद्महे सर्वसिद्धे च धीमहि तन्नो प्रचोदयात्। ॐ शृण्वन्तस्मोन अमृतस्य गोपान् पुण्यदासः सूर्य मनोदा बृहस्पतिर्म